पुरी जिलार गोपब्लक अधीनस्थ कुआपड़ा पंचायतर चढ़ई गां श्री जगन्नाथ नोडाल उच्च विद्यालय परिसर में भारत केसरी श्याम प्रसाद मुखर्जी 125तम जन्मवार्षिक अनुष्ठित। भारत सरकार संस्कृति मंत्रणालय एवं राज्यर अग्रणी सांस्कृतिक अनुष्ठान सुधार मिलित आनुकूल्य श्री जगन्नाथ नोडाल उच्च विद्यालय महासमारोह अनुष्ठित होता। यह गत 16 तारीख ठारू 22 तारीख पर्यंत विभिन्न विद्यालय मानकर आयोजित हेबो। एथिरे मुख्य अतिथि भावे जोग देइथिले असित कुमार दास एवं प्रधान शिक्षक श्री रमाकांत सेठी सभापतित्व कार्यक्रमटी अनुष्ठित होता। यह अवसर में श्री दास भारत केसरी श्री श्याम प्रसाद मुखर्जी 125तम जन्मवार्षिक उपलक्षे त्यागबोध जीवन तथा देशप्रेमी विषय में एक आलोचना चक्र आयोजन करते। छात्र छात्री मानक मध्य वक्तृता और रचना एवं चित्रांकन प्रतियोगिता करा जायथिला। श्रेष्ठ कृति प्रतियोगी छात्र छात्री मानकु पुरस्कृत करा जायथिला। उक्त कार्यक्रम को सुधार अध्यक्ष संजय कुमार मिश्र परिचालना करथिले। परिशेष श्री रमेश चंद्र पढ़ियारी धन्यवाद अर्पण करथिले। विद्यालयर मंच परिचालना करथिले लक्ष्मी प्रिया पलाई। कलिकतारे जन्म ग्रहण करथिले। तांका पिताଙ୍କ नाम आशीष। बाग है मेरा, मैं तेरा परिंदा, है हर जे दीवाने की जहाँ और सुहाने देखी। एक ही रोज वही मेरी सामो हो, कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरे नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके। गणपति साहब, लक्ष्मी मैडम, सुनील साहब, किरोज साहब, मेरे नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके। कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से। सर आज कार्यक्रम संपर्क में सामयिक सूचना दिंतु आपण परिचय प्रदान यही कार्यक्रमटी हूँ श्यामा प्रसाद मुखर्जी भारत केसरी श्यामा प्रसाद मुखर्जी 125तम जन्म वार्षिकी। विभिन्न विद्यालय 20 अधिक विद्यालय पुरी शहर गोप ब्लॉक एवं ब्रह्मगिरी ब्लॉक रे ये कार्यक्रम करा जाउछि। यह कार्यक्रमटी भारत सरकार संस्कृति मंत्रालय एवं सुधार मिलित भाव विद्यालय मानक वक्तृता चित्रांकन रचना डांस ड्रामा प्रभृति भारत केसरी श्यामा प्रसाद मुखर्जी 125तम वार्षिकी जन्मवार्षिकी उपलक्षे करा जाउछि। पिलामानकर द्वारा एतरे कोन उपकृत हेबे कार्यक्रम? महापुरुष मानकर जीवन शैली की
ଗ୍ରହଣ କରି କିମ୍ବା ସେମାନଙ୍କର ଶୈଳୀରେ ନିଜ ଜୀବନକୁ କିପରି ରୂପାୟିତ କରି ଏକ ସୁନାଗରିକ ଭାବରେ ନିଜକୁ ଗଢ଼ି ତୋଳିବେ, ଏହା ହେଲା ପ୍ରକୃତ ଲକ୍ଷ୍ୟ। ଆଜ୍ଞା ପରିଚୟ ଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ହେଉଛି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ନୋଡାଲ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟର ସଂସ୍କୃତ ଶିକ୍ଷକ ଶ୍ରୀ ଅସିତ କୁମାର ଦାସ। ଆଜିର ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରାଯାଇଛି କ'ଣ ଥିଲା ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ? ଆଜି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆମ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଛି। ଭାରତ ସରକାରଙ୍କର ଯେଉଁ ସଂସ୍କୃତି ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଏବଂ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ସାଂସ୍କୃତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ସୁଦ୍ଧା ତରଫରୁ ମିଳିତ ଉଦ୍ୟମରେ ଆମ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଛି, ଯାହା ଭାରତ କେଶରୀ ଶ୍ୟାମାପ୍ରସାଦ ମୁଖାର୍ଜୀଙ୍କର 125ତମ ଜନ୍ମବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ। ସେଥିରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଅନେକ ନୀତି ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଇଥିଲା, କିଭଳି ଆମେ ମହାପୁରୁଷ ହୋଇପାରିବା, ଆମର ପ୍ରକୃତ ମାର୍ଗ କ'ଣ ବା କିଭଳି ଆମର ମାର୍ଗକୁ ଆମେ ସ୍ଥିର କରିବା। ସେଥିରୁ ଆମେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଉପଦେଶ ଦେଇଥିଲୁ, ମହାପୁରୁଷମାନେ ଯେଉଁ ମାର୍ଗରେ ଯାଇଛନ୍ତି ସେଇଟା ହିଁ ଆମର ପ୍ରକୃତ ମାର୍ଗ ଅଟେ। ତେଣୁ ଶ୍ୟାମାପ୍ରସାଦ ମୁଖାର୍ଜୀ ମଧ୍ୟ ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ଜନନାୟକ ଥିଲେ, ମହାପୁରୁଷ ଥିଲେ। ସେ ଭାରତ କେଶରୀ ଭାବରେ ପରିଚିତ ଥିଲେ। କେଶରୀର ଅର୍ଥ ସିଂହ, ତେଣୁ ସିଂହ ଭଳି ତାଙ୍କର ଅଦମ୍ୟ ଶକ୍ତି ଥିଲା। ତେଣୁ ସେ ଭାରତ କେଶରୀ ଉପାଧି ପାଇଥିଲେ। ସେ କଲିକତା ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟର ସର୍ବକନିଷ୍ଠ କୁଳପତି ଭାବରେ ମଧ୍ୟ ବିବେଚିତ ହୋଇଥିଲେ। ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଲା ତ ସେଥିରେ କିଛି ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ପୁରସ୍କୃତ କରାଗଲା, କ'ଣ ଥିଲା ସେ ପୁରସ୍କୃତ? ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପିଲାମାନେ ଶ୍ୟାମାପ୍ରସାଦ ମୁଖାର୍ଜୀଙ୍କ ବିଷୟରେ ଭାଷଣ ଦେଇଥିଲେ, ପୂର୍ବ ପ୍ରସ୍ତୁତି ହୋଇ ଭାଷଣ ଦେଇଥିଲେ। ଭାରତୀୟ ସଂସ୍କୃତିକୁ ଆଧାର କରି ଜାତୀୟତାବୋଧ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରିଥିଲେ। ତତ୍ସହିତ ଶ୍ୟାମାପ୍ରସାଦ ମୁଖାର୍ଜୀଙ୍କର ମଧ୍ୟ ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିଥିଲେ ଏବଂ ତା ମଧ୍ୟରେ ପ୍ରଥମ, ଦ୍ୱିତୀୟ ଓ ତୃତୀୟ ଆଧାର କରି ସେମାନଙ୍କୁ ପୁରସ୍କୃତ ମଧ୍ୟ କରାଯାଇଥିଲା। ଧନ୍ୟବାଦ। ପୁରୀରୁ ରମେଶ ସାହୁଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ନ୍ୟୁଜ୍ ଉପନ୍ତ ଖବର।